ए टूरी। काय टूरा? कइसे राब ले टूरा कहि दे रे? कइसे नइ कहूँ त? अतेक जाड़ जवनहा ला। हाँ, महूँ अतेक जाड़ जवनहा टूरी ला त अइसने कहि देबे टूरी कहिके। माँ कसम एकदम दिखथस टूरी गऊ। त कइसे नइ दिखबो का? तोरे सन में छर्रा सन दिखत रहन का? भारी स्मार्ट हस रे गऊ। ए टूरी। काई? आय लबालब। तो शरम नइ आथे? अच्छा ये बता। हाँ? तोर शादी होय कि नहीं होय? मोर तो शादी अभी नहीं होय। सिरतोन मा? सिरतोन मा। लइका के झन हे? माड़वा? जान डरबे फेर माड़वा खा। सिरतोन मिठाही का वो? हेलो। तो सरस्वती ने स्वर दिया, तो सरस्वती ने स्वर दिया, और गुरु ने दिया है ज्ञान जी। माता पिता ने जन्म दिया, कि रूप दिया भगवान। तो रूप दिया भगवान शारदा। तो रूप दिया भगवान शारदा। पहले तुझे मनाऊं मैं, आके कंठ में बैठ भवानी, राग 36। बोल खल्लारी मैया की, बोल खल्लारी मैया की, बोल दुर्गा मैया की, बोल सरस्वती मैया की। हेलो। प्रेम से बोलो बजरंग बली की जय। बोलो गांव के डोकरी दाई की जय। प्रेम से बोलो डौका बाबा की जय। बोलो कारी कुतन्नीन की जय। बोलो गणपति दाई की। अरे, ये देख राम। कइसे रे? अरे तोला जय बोलाय नइ हे। हाँ, हाँ। मत बलाय कर। का होगे? का होगे कथस? कइसे जी? अरे ओला सुग्घर गणपति देवा कथे। तब का कहि डरे? काय कथस? हैं? गणपति दाई की जय। बने कहत हँव जी। अरे बने नइ कहत हस, बिगड़हा कहत हस। तोला मैं ये पूछत हँव। कइसे? बोलो गणपति दाई की जय। केहे हस? केहे हँव। हाँ जी। अच्छा ये बता। हाँ। गणपति के दाई कोन हे? गणपति के दाई तो माता पार्वती हरे टेकराम। त पार्वती के जय बोलाय हँव नारायण राम। यानी कि तैं माता पार्वती के जय बोलेस? नहीं त तोर दाई के जय। अरे ये टेकराम। ओए भाई। अरे मोरे सुने में धोखा होगे मोर भैया। हाँ भाई। सुनत हस? सुनत हँव। अरे अतका सुग्घर। हाँ जी। ये गांव लागत हे टेकराम। कइसे गा? अरे मथुरा काशी चारों धाम से कम नइ लागत हे मोर भैया। सही बात हे भाई। अरे ओतका धुरिहा, हाँ जी। महासमुंद गांव ले इहाँ आए हन। आए हन। खाना पीना खाए हन। खाए हन भाई। ये जगह में आए हन। अउ थोथना ल देखाए हन। अरे वइसने नइ कहे। हाँ भाई। ये दाई दीदी भाई बहिनी मन ला देख के, हाँ जी। इकर दर्शन ला पाके, पाके। ये में डुबकी लगा के, लगा के। मैं तो गदगद ले नहा डरेंव टेकराम। सिरतोन रे। सिरतोन जी। एकरे सेती जिहाँ जाथँव तिहाँ बरथँव रे बाबू। कइसे? देख के खाना पीना करेंव करेंव। हाँ। रोगहा इहाँ आके बेइज्जती कराबे। कइसे का? तबियत कइसे कुछ दिन मारत फद फद ले होगे। अरे ये फद फद ले वाला। कइसे? कइसे मैं पागी पटका बिगाड़ डरे हँव? हो सकथे। हो सकथे कथे। मैं वइसन नइ कहत हँव टेकराम। कइसे का? मैं गदगद ले नहा डरेंव कि हमर भैया। यानी ते नहा डरे। नहा डरेंव जी। नहा के पवित्र। पवित्र हो गेंव। तोला मैं ये पूछत हँव। कइसे? पीला एके संग आए हन। आए हन। खाना पीना खाए हन। जगह में आए हन। आए हन। नहा डरेंव कथस। हाँ जी, नहा डरेंव। ना तो तोर चुंदी भीजे हे। या। ना तोर मूड़ भीजे हे। हाँ। ना लंबा बंगाली भीजे हे। ये तो भला। ना सुल्लू पैंट भीजे हे। या। कस रे भाई। कइसे? झिमझाम देख के अइसने कूद दे। अरे! झिमझाम वाला। ओए। ये गांव पे बेइज्जती करवाबे का? बता ना भाई। झिमझाम कहत हस। कायच कहत हँव। मैं वइसन नइ कहत हँव बाबू। कइसे कहत हस भौजी? अरे! मैं तोर भौजी हँव। मैं तोर बाबू हँव रे। अब बात करत हस। त कइसे नइ गोठियावँव? मैं वइसन नइ कहत हँव छोकरा मन। कइसे कहत हँव डेढ़ सास? अरे! मैं तोर डेढ़ सास कस दिखथँव? त मैं तोर छोकरा हँव रे, डोकरा। बात करत हस। तब कइसे? ये टेकरा। ओए भाई। मैं तो गंगा के बात करत हँव मोर भैया। मैं गंगा के हाँ जी, मैं गंगा के बात करत हँव। बस वो सरगी वाली बहिनी गंगा। कते डहर दरभंगा हे कथे रे। भैया रे, हाँ, हाँ। बहिनी गंगा आहे वहाँ दे। आहे। हाँ। हाँ जी। अउ उंकरो घर के आहे दरवा। या। ये टेकराम। ओए, दीदी पाँव परत हँव, गंगा दीदी, बने बने हो बहिनी। बने हे कि नहीं कहा सो मुड़ौनी कहूँ। ओए। ये टेकराम। ओए भाई। मैं वो सरगी वाली दीदी गंगा के बात नहीं करत हँव मोर भैया। कैसे भाई? मैं तो वो संत समाज रूपी गंगा के बात करत हँव। ऐसे का? हाँ जी। हाँ भाई। आज सुघर। हाँ जी। मड़ई मेला मनाइस यहाँ। हाँ जी। उही उपलक्ष्य में। हाँ जी। सबो झन सकला हे। सकला हे। अउ जे जगह में सबो सकला गे। सकला गे भाई। संत समाज सकला गे। सकला गे। उही ला सबले बड़े गंगा केहे टेकराम। ऐसे। हाँ जी। संसार ले बढ़ के कल ले कोई गंगा कोई गंगा नहीं हे। वो अजीब बात ये हे भाई। जतका दिखत हे टेकराम। हाँ भाई। पूरा गंगा हे। सही बात हे। हाँ जी। ये मन सब गंगा हे। गंगा हे। एती पूरा दरभंगा हे। मौसम के हिसाब से होथे ना। होथे, होथे, होथे। हाँ। हाँ भाई। ए धार बोहात तेन तो कुछ कमी लागत हे, देख ले। ऐसे का? हाँ जी। तो ये सबो छ गंगा हे। पूरा गंगा हे। ये पीला गंगा, मई गंगा घला होथे। कई प्रकार के गंगा रथे टेकराम। ये जतेक बइठे मन पूरा मई गंगा हे। गंगा हे। हाँ, ये मन पूरा पीला गंगा हे। हाँ जी। माँ कसम रे। कैसे हो गे? ये एकदम जोरदार हे रे। कैसे बताबे तब? वो बोहावत ते गंगा रे। यानी कि ते टेस्ट ले डारेस? टेस्ट ले डारे। हाँ। रोगहा एक तनी निकलत ते लीरबूट हे रे। हाँ। अब एक डहर हा। प्योर नुनछुर हे रे। नुनछुर हे। ये टेकराम, जे डहर नुनछुर हे ना, हाँ, हाँ, हाँ। वो खारो नदी के पानी हे। ऐसे का? अउ जे लीरबूट हे, हाँ बे। अरे वही त्रिवेणी संगम के पानी हे टेकराम। ऐसे का? हाँ जी। सबो सकला के सबो सकला के बोहावत हे। अजीब बात हे भाई। ये टेकराम। ओए भैया रे। आज हमन हाँ जी। सबो भाई इहाँ तो आए हन। हाँ, हाँ। दोनों भाई ये जगह में आए हन। आए हन भाई। इकर दर्शन ला पाए बर। पाए बर। लेकिन हमन ला छोड़ के अउ कोन आए हे टेकराम? कोन आगे रे? अउ कोन आगे बतावव? कैसे? अरे ऊपर ले सौहा देवी देवता मन बिराजे हे मोर भैया। देवता मन घलो आगे। देवता मन घलो आगे। उनकरो बड़ शौक रे मड़ई मेला घूमे के। कई प्रकार के जी, इहाँ देवी देवता के पूजा होइस ना। हाँ भाई। ओकरे उपलक्ष्य में मड़ई होथे गा। हाँ जी। ओकरे दर्शन करे बर आए हे। सही बात हे। सुनत हस? हाँ भाई। अरे सौहा ब्रह्मा आए हे टेकराम। ब्रह्मा घलो आगे। ब्रह्मा आगे मोर भैया। ऐसे का? हाँ जी। वहाँ चटके कोर तीर में का। वहाँ तो बैठे देखत हस। वो काला वाला ब्रह्मदेव हे। ब्रह्मदेव हे। हाँ, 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 हाँ। अब ब्रह्मा आए हे। हाँ, हाँ, हाँ। संग में विष्णु घलो का हे। अच्छा, ये पार वाले विष्णु हे। विष्णु हे। हाँ, हाँ, हाँ। वो ब्रह्मा आए हे। हाँ, आए, आए। विष्णु आए हे। आए हे। संग में वो महादेव घलो का हे टेकराम। अच्छा, महादेव वो बीच वाला हे। ये जटा छरिया के बैठे नहीं देखत हस। ऐसे हे। ता जी। बम बम भोले। तोहर काम बुता झन डोले। टेकराम। ओए भाई रे। ब्रह्मा आए हे। आए हे भाई। विष्णु आए हे। आए हे, आए वो हे। भोलेनाथ आए हे। आए हे, आए। अरे संग में माता पार्वती घलो का हे टेकराम। पार्वती घलो आगे। आए हे जी। हाँ रे, यहाँ दे। बैठे देखत हस ये दे। मैं अंदाजत नहीं हूँ दीदी। कहाँ अंदाज में? पाँव परत हँव बहिनी। बने बने वा। भांटो घलो आया। खा। ये टेकराम, सुन ना। ओए। वो माता पार्वती तो आए हे, संग में वो गजानन स्वामी ल घलोक लाने मोर भैया। इही वो कटूरा हरे रे। वो कटूरा नहीं देखत हस, छिपा हे तेला। पाँव परत हँव भांचा। खुशी रह कहाथे अपन भाषा में। दर्शन कर डरे। कुछ कमी हे देख ले। हाँ, दर्शन तो करे। हाँ। अरे। कैसे? गजानन स्वामी ल देखे बर देखत हँव। देखत हस। आए हँव ततेक बेर ले। हाँ जी। फेर एक ठन चीज ह ओकर नहीं दिखे रे। का नहीं दिखे टेकराम? ओकर मुसवा नहीं। अरे ये सरगी में काम ओकर मुसवा खोजे ल आए हस। सुनत हस? ओए। वो गजानन स्वामी ल ऊपर ले मुसवा लानिस। हाँ, हाँ, हाँ। इहाँ लान के बैठार दिस। बैठार दिस। वो चल दिस लड्डू खोजे बर। जो छुट्टा बानी के। भूख मरत हे। मुसवा। ता जी। लड्डू ल करोय बर चल दिस। चल दिस। हाँ, हाँ। ये टेकराम। ओए भाई रे। अरे दुनिया में सबले पहिली गजानन स्वामी के पूजा होथे कथे मोर भैया। भाई, होथे। चल भाई, हाँ, हाँ। हमू मन गजानन स्वामी के पूजा ला कर लेथन। हाँ, हाँ। हमर जिंदगी ल तार लेथन मोर भैया। ऐसे? हाँ जी। तो हाथ ला जोड़ ले। हाथ ला जोड़ ले। हाँ। आँखी ला मूंद ले। मूंद ले। अब मैं कहाथँव तइसे सुन। अब महूँ कहाथँव तेला सुन। कैसे? अजी दोनों हाथ जोड़ के। जोड़ के। अउ गजानन ला बलाबो। बलाबो। अउ चेत लगा के सुनहू दाई। हाँ जी। हमन ठाड़ ददरिया गा। अरे ये! ददरिया गाय बर आए हस? तेन त गाना कहाथँव। सुनत हस टेकराम? हाँ भाई। एक दंत दयावंत चार भुजाधारी, मस्तक सिंदूर सोहे मूस की सवारी। रोगहा अंधियारी पाख के। कइसे होगे? नइ गाथे रे। मोला नइ आइस। ले तिही सुना दे। एक दंत दयावंत अउ चार भुजाधारी। धारी। तोर मुसवा ल भूंज के खावंव झन देबे। अरे! ओ गजानन समीक मुसवा ल भूंज के खाबे तोर बने कही। मैं चखना म चलही का? ये बंगाली वाला मन तोर बफोट डारही। ए टेकराम, ओए भाई। सुनत हस? हाँ जी। देश विदेश ला जात हस। जात हन। नाच कूद के आत हस। आवत हन। नाम ला कमावत हस। कमावत हन। अच्छा, ये तो बता। कइसे भाई? ये जतका दिखत हे काकर सामान हे? कइसे हंसथस जी? तोर आँखी नइ दिखे। अरे दिखत हे मोर भइया, तभे पूछत हंव। ये मन काकर सामान? काकर सामान हे मोर भइया? भगवान कसम, वो मन उंकरे सामान हे रे। कइसे जी? दाई के उंकरे सामान हे। अरे बताबे तब। ए कहाथस, ये मन काकर सामान? काकर सामान हे? दाई मन सांटी पहिरे। पहिरे हे। मंगलसूत्र पहिरे। पहिरे हे। बिछिया पहिरे हे। पहिरे हे। त वो मन उंकरे सामान नो हे, त तोर दाई के सामान। अरे ये मन हे। अउ का ये मन? मैं वइसन नइ केहेंव टेकराम। हाँ, हाँ। अरे कोन स्वरूप में दिखत हे कि हमर भइया? अइसे का? हाँ जी। जउन वो पार बइठे मोटा ला झन देख, हाँ, हाँ। ला कहाथस। हाँ, हाँ। वो मन तो ओहू मन घड़ी पहिरे हे। पहिरे हे। मोबाइल धरे हे। धरे हे। ओहू मन उंकरे सामान हे त तोर ददा। अरे ये कोन स्वरूप में दिखत हे केहेंव? ये जउन छोटे-छोटे लइका बइठे हे। बइठे हे। ये मन ह देवता के समान। देवता के समान हे। ओकर वो पार बइठे हे। अच्छा। माता कौशल्या हे। कौशल्या हे। जउन एती बइठे हे। ये डहर। ये मन दशरथ हे। दशरथ हे। जतका झन ये मन बइठे हे। ये कुर्सी वाला मन। सबो झन। हाँ। वो मन घसरत हे। ये टेकराम, ओए। ये कुर्सी वाला मन काबर घसरत हे? अरे, संगसील मच्छर ह चाबत हे। हाँ। नइ बनत त तरी तरी मच्छर। जा, जा। सुनत हस मोर भइया? ओए भाई। ये मन कौशल्या हे। कौशल्या हे जी। ये मन दशरथ हे। दशरथ हे। ये कुर्सी वाला मन घसरत हे। घसरत हे। अच्छा, ये तो बता टेकराम, का हे भाई? वो चौरा म जतका बइठे हे, हाँ, हाँ, हाँ। वो मन ला मैं नइ चिन्हेंव भइया, वो मन कोन हे? वो सब्बो झन जवनहा दिखत हे। हाँ, वही मन कोन हे? तोर दाई के डउका। अरे! तोर दाई के बड़े भइया हे कस। सोच समझ के बोले कर टेकराम। तोर दाई के बड़े भइया मन तो। अरे! रोते माथा से सारा। आज तारीख से तोला ना, हाँ। कोन से रिश्ता ल कइसे मानना हे? कइसे? अरे, ओतका के मालूम नइ हे। कइसे मालूम नइ हे रे? ये बता। कइसे? तैं मोला का मानथस? बड़े भाई मानथंव। जब तैं मोला बड़े भाई मानथस। मानथंव। मोर बाप ला का कबे? ददा कहूँ। अइसे? जब तो मोर बड़े भाई आस। हाँ जी। तोर बाप मोर बापे। बापे चे। तोर दाई मोर दाई। दाई चे। तोर बहिनी मोर बहिनी। बहिनी चे। तोर लइका मोर लइका चे। तोर डौकी। अरे! आहा, बड़े भौजी चे। सोच समझ के बोले कर। बड़े भौजी चे। अपन के भाभी टेकराम, हाँ भाई। महतारी के समान होथे। हाँ जी, समझना चाहिए। समझना चाहिए, सोच समझ के बोले कर। बेइज्जती नहीं करना। हाँ जी। तब जी। अच्छा ये बता। कइसे? सबो भाई त इहाँ आए हन। हाँ, हाँ। ते कहाँ पछुआ गे रहेस? होटल में। समोसा देख के लालच लग गिस हे। पेपर पढ़त हे। ये अच्छा? तब? तैं पेपर पढ़त रहेस? तब? ले, पेपर तो पढ़े हस, लेकिन ओमा कुछ ताजा असन खबर दे हे। तो तोला सुनात रहेंव मैं, हाँ। ले सर, सुना देते जी, मैं नइ पढ़े हंव ना। अइसे का? तब का? सुना देथंव रे भाई, सुन। अरे सुना। बाप रे, घुटना। अरे घुटना नहीं, घटना कथे। घटना। हाँ। अरे। कइसे? ये तो उहाँ के बात हे रे। कहाँ के? वह रायपुर के लंबा टूर के बात हे। लंबा टूर वह रायपुर निकल गे। अउ यहाँ मगर रोड के बात हे। ये अच्छा। मगर रोड से निकल गे जीप कार। अच्छा। रायपुर जाए बर। रायपुर जाए बर। अउ रायपुर से निकल गे मगर रोड आए बर। कहाँ? भुसड़ी। या, फेर का होइस? नाला के बीच में। हाँ जी। दोनों के एक्सीडेंट। फेर का होइस टेकराम? भुसड़ी अउ जीप के एक्सीडेंट हो गे। हो गे। भुसड़ी के धक्का में। हाँ, हाँ। जीप रहय चूरा चूर। फेर का होइस? थाना में रिपोर्ट हो गे। वहाँ रिपोर्ट घलक हो गे। दू इंस्पेक्टर। हाँ, हाँ। भुसड़ी के खोज में निकले। निकले हे। अभी तक भुसड़ी पकड़ में नहीं। अरे ये पकड़ में नहीं आहे। काय रे? अरे वो जीप के धक्का में भुसड़ी चूरा चूर हो गिस होही टेकराम। त तोला सोच के बोलना चाहिए। हाँ, सोच के बोलत हंव। अउ कुछ ताजा असन दे हे? ये हमर सरगी गांव के बात हे। इही गांव के? काली 12 बजे रात के। ये अच्छा, का हो गे? करेक्ट आधा रात हो रहा है। हो रहा है। रखिया मखना उढ़रिया भाग गे। वह रखिया। मखना ह। का जी? फेर का होइस? तीर तार ला छोड़ के। हाँ। लंबा टूर थाना म पकड़ा गे। पकड़ा घलो गे। इंस्पेक्टर कथे सिपाही ला। का कथे? मखना के रख दे देवारी के लिए। अउ रखिया को? तोर दई छेवारी। ये टेकराम। ओए भाई रे। अरे ये तोर तोर मोर मोर करत हन मोर भैया। सही बात हे जी। अरे ये कोई ठिकाना नहीं हे। हाँ जी। ये तन के कोई ठिकाना नहीं हे टेकराम। हाँ भाई। कब ये तन ले वो मैना उड़ा जाही। उड़ा जाही। कोई ठिकाना नहीं मोर भैया। नहीं हे भाई। अरे ये जतका देखत हस। हाँ जी। सब माया के बाजार हे टेकराम। बाजार हे भाई। अरे आज बइठे बिहना चले जाही। हाँ गा। उसने ये तन हरे। हाँ जी। दिखत हे तब तक दिखत हे, नहीं ते कब सिरा जाही। ठिकाना। कोई ठिकाना नहीं हे। ओकर से अच्छा टेकराम। हाँ भाई। अरे जेन माता के नाव लेके हम देश विदेश ला नाचत हन, नाचत हन। नाम कमा के आथन। आथन। चल उही माँ राजमाता खल्लारी के चरण में जाबो, हाँ बा। अउ ओकर चरण में माथ नवाबो। अइसे का? हाँ मोर भैया। सिरतोन बात हे भाई। चल मोर भैया। चरण में जावन अउ अपन जीवन ला पार लगावन। हाँ गा। सुनत हव मोर दाई ददा हो। हाँ। पहली बार तोहर गांव में आए हन। आए हन। नहीं भाई रे। हाँ गा। तो दोनों भाई से बातचीत में कोनो गलती हो जाही। हो जाही। तो तुमन ह मोला माफी दिहा। हाँ। अउ एला माटी दिहा। माटी दिहा। इही गांव मोला माटी दिही, अउ तोला माफी दिही। माटी नहीं दिही, मरत ले मारही पहावत नहीं। सुनत हस टेकराम? ओए भाई। ये चले। हाँ, हाँ। माथ नवाबो संगी रे। ये चले माथ नवाबो भैया गा। ये टेकराम। ओए। ये दे राजमाता खल्लारी के चल माथ नवाबो। ये दे राजमाता खल्लारी के चल माथ नवाबो। चल माथ नवाबो संगी रे। चल माथ नवाबो भैया गा। ये दे राजमाता खल्लारी के चल माथ नवाबो। ये दे राजमाता खल्लारी के चल माथ नवाबो। डोंगरी ऊपर तोर मंदिर बने हे, खाल्हे मा तोर राव। डोंगरी ऊपर तोर मंदिर बने हे, खाल्हे मा तोर राव। डोंगरी ऊपर तोर मंदिर बने हे, खाल्हे मा तोर राव। डोंगरी ऊपर तोर मंदिर बने हे, खाल्हे मा तोर राव। कनो चघाथे पान सुपारी, कनो चघाथे चाउर, कनो चघाथे पान सुपारी, कनो चघाथे चाउर। कनो चघाथे पान सुपारी, कनो चघाथे चाउर, कनो चघाथे पान सुपारी, कनो चघाथे चाउर। टेकराम, ये टेकराम, या। टेकराम ला देवता चढ़ के कस लागत हे। अरे का देवता ये? अरे का देवता ये? मैं अइरी रे अइरी। अउ का लेबे? तोर बहिनी। अरे। एती आ, एती आ। ओए। ये बता, ओए। अउ एको घाव देवता चघे रहे? पहली बार हे। पहली बार हे ना? हाँ। तभे होही। ये सरगी गांव में ना, हाँ, हाँ। भैया मन कतको देवता चढ़थे। हाँ भाई। अब बाना लेथे ना, हाँ, हाँ। अइसे गाल में लेथे। कति बेधा गे? ते कइसे पीछू डहर लेथस? हिया। रोगहा लेती त तात रहे, एती खुसर दिस रे। तो खुश नहीं हे? हो सकथे भाई। ये ठेकरा। ओए भाई रे। अरे ये पांच रतन के काया बने हे। अरे पांच रतन के काया बने हे। अउ हीरा रतन जस मोल हे। अरे मरे म कौड़ी के दाम नइये। अउ फुटहा बादर कस खोल। ये तन के कोई ठिकाना नहीं हे ठेकरा। सही बात हे जी। अरे जतका हो सके, हाँ, वाह। राम भजन गा ले। गा ले। ओही तोर जिंदगी ला बना सकथे मोर भैया। वाजिब बात हे जी। ये चले माथे नवाबो संगी रे। ये चले, आहा। माथे नवाबो भैया गा।